हे हो रानी, जाय दिन हम पोपीपुर में रहिए, अंधा के आंख दरिए, बाजिन का पुत्र दरिए, कोहिया के कोख दरिए। अगर वही दिन तू डाली साज दिया तो तोरा जरूर चोरा पुत्र हतिया। बोल बाबा धर्मराज की, मां सरस्वती महारानी की। स्वामी। हाँ रानी जी। ए हैया जुई हे या चल खूटा बांधी आई। ए हैया जुई हे या चल खूटा बांधी आई। ओ गुरु भागल पूरा पराये। रानी, ई तो हम तोरा नहीं कहलिया कि जोरा पुत्र भाई त रानी, हम तो ये कहलिया कि जय दिन तू अचमितपुर में तू पोपीपुर में तू डाली साज दिया, वो दिन तोरा जरूर कुछ पुत्र तोरा दिया। गुरु बाबा, हाँ। अपने के मुंह से निकल गए गुरु बाबा, हमरा जोरा पुत्र भए गेलै गुरु बाबा। हे हो धर्मराज बाबा, गोसाई बाबा। जय हो। हे हो गोसाई बाबा, गोसाई बाबा, आ हम रानी के कहलिए, हमरा नाम से आचर पुत्र बन गए गोसाई बाबा। हे हो गोसाई बाबा, ई बात के हम तोरा कह दछिया, जरूर तू रानी के तू पुत्र दिहा। आओ ठाकुर जी, हमारा बचनिया पूरा करिहा। अचमित नगर में हो ठाकुर जी। आहो ठाकुर जी, हमारा बचनिया पूरा याद करिहा। अचमितपुर में हो ठाकुर जी। आओ धर्मराज बाबा, हमारा बचनिया झूठा नहीं करिहा। दुनिया में करिहा हो ठाकुर बाबा। हे रानी। हाँ गुरु बाबा। हे हे रानी, आप गुरु महाराज नहीं रहता, ई गुरु महाराज आब कनली के बात हिया रहलिए। गुरु बाबा, आभर के लिए रह जाइयो, सेवा नहीं कर पेलिए गुरु बाबा। रानी, हे है रानी, तू नहीं कानी रानी, तू बहुत सेवा हमर मन से कैल। आ तू हमरा जल दे रानी। हे हई रानी, तोरा हम मुख से वचन दे दिलियै। लक्ष्मीपुर में तोरा जरूर जोरा पुत्र हैता। और एगो बात कही दै छियै रानी। गुरु बाबा। हाँ। आधर के लिए रह जाइए गुरु बाबा। हे रानी, हम कनली बनवास जा रहल छियै, मरबै की बचबै एकर कोई ठिकाना नहीं छै। गुरु बाबा। हाँ रानी। हम केना जानबै कि आ 12 बरस के से लौट के अयबै गुरु बाबा? रानी जी, लावा एगो नमना के पट्ठा लावा, तोरा ओमे रेशम के धाग बंद छिया। हे रानी, जय दिन हम कनली बनवास से अयबा, खैन नमना जवान है ता, खैन नमना बूढ़ा है ता। हे माँ, बाबू साहब। रानी। रोता। हाँ गुरु बाबा। जय दिन हम कलनी मन से आबि जेबै, उ नमना के रेशम धाग टूट जेतै और तोरा दुआर पर जब तोरा पुत्र हैता, भाट पवार एता तोरा दुआर पर, ई नमना खस्सी दान मांगता, तू ओकरा नहीं दिया। ठीक छै गुरु बाबा, नहीं देबै। और तोरा विश्वास नहीं छा रानी, हम तुलसी के गाछ रोपि दै छिया, तुलसी तोहर सूख जेता, वही तुलसी के तू नहीं उखाड़ी। जय दिन हम कनली बनवास से घुरबा, मोरल तुलसी तोहर हरि हरि भए जेता। हे बाबू साहब। रानी। हाँ गुरु बाबा। रानी, तोरा जितना वचन दिलिया, वही वचन का तू पूरा करिहा। आब गुरु तोरा दुआर पर नहीं रहता, बहुत तू सेवा कल रानी। स्वामी। हाँ रानी जी। चलो गुरु बाबा के कुछ दूर अदर दी। चलो चलो। आ चाला चाला है स्वामी जी, दिया हुआ चालू ये गुरु के अदार ये। आ आ हे चाला चाला है स्वामी जी, हे चाला चाला है स्वामी जी, दिया हुआ देवे आंसू अनाई है। आ ये हो रखियो गुरु को धियान जा तू रानी, तू निके सुख से रह रानी। तोरा कोई चीज के कमी नहीं है रानी। ए हो राखी हाँ गुरु हो धियानमा। जय हो, नाम याद रहो। गुरु बाबा राखी हो रानी के याद है। आ राजू आ आ ये बाबू साहब। बिट्टू ये के बेलिया बेलिया के कोइली। बिट्टू ये के बेलिया बेलिया के कोइली। चरैया देवे के तुली पान का। रानी जी और ये आप हैं रानी जी हाँ स्वामी। आइए आप हैं अशोक भगत जी की तरफ से शानदार भगवान के दरबार में बड़े श्रद्धा से बड़े उदार दिल के साथ शानदार 101 रुपए पुरस्कार आया है। इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। जय हो दानी बाबू की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। हाँ स्वामी। रानी जी हाँ आइए आप मेरे हैं कोर्ट कचहरी जाने का समय हो आइए चुका आप है। हैं जोगिंदर यादव जी 21 रुपए से पुरस्कार भेजे हैं। इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। जय हो दानी बाबू की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। रानी जी हाँ स्वामी। मुंशी देवन को बगाओ। स्वामी हाँ। हाँ कोर्ट कचहरी के चल जेबै। हाँ रानी जी। आज के दिन रह जाइयो आइए स्वामी। आप हैं अशोक यादव जी की तरफ से 10 रुपए का पुरस्कार आया है। इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। उनके घर में विद्या के भंडार होंगे, धन दौलत के पार होंगे। जय हो दानी बाबू की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। रानी जी हाँ स्वामी। हमें कोर्ट कचहरी का बहुत जरूरत मीटिंग है, हमको जाना पड़ेगा कोर्ट कचहरी। आप मुंशी देवन को मंगाइए। स्वामी हाँ हाँ आ कोर्ट कचहरी के जेबै हम केना रहबै अकेला स्वामी। मुंशी के बोला के समझा दियो। ठीक है ठीक है, मुंशी को मंगाओ जल्दी से। अरे बोलसी अरे बाला तेरी लालिया बबलू आजू महल में अलग बेकार रे उदासी। अरे पूनासी बारा तेरे लागैया, बारा तेरे लागैया, सिंह दरबार रे पूनासी। राजू। हाँ हुजूर हाँ बोलिए सर। हाँ मुंशी जी। हाँ हुजूर तुम्हें हमें बोलाना इसलिए पड़ गया कि हम कोर्ट कचहरी जा रहे हैं। हाँ ये राज दरबार का, हाँ अजमीतपुर का, हाँ और रानी जी का तुम्हें जिम्मेदारी संभालना पड़ेगा। अरे बाप रे बाप। ओ मुंशी जी अगर कोई जरूरत मेरे रानी जी को पड़ गया अजमीतपुर में, हाँ आपको तुरंत उसका जरूरत पूरा ए करना राजा पड़ेगा। साहब, है ना आबू, है ना आबू, है ना आबू। अरे बाप रे बाप। ए बाप ओ बाप ए बाबू ई कह के रानी के ठिका लेले है ई हमरा गुदानते हैं? अरे बाप ऐसा बात नहीं है मुंशी जी। ए बाबू बाबू हम ये कह रहे हैं मुंशी जी, हाँ हाँ हम कोर्ट कचहरी के लिए जा रहे हैं। हाँ हमको जरूरत मीटिंग है। हाँ आप मेरे रानी जी को हाँ राज दरबार में राजा जी अभी हमरा मारै छै अकेला। ओ मुंशी जी बच्चिया को। आओ, एगो छोड़ी है। इधर चलिए। कहिया मार लेबे? देखै छै राजा जी केना करै छै तोरा। आओ मुंशी जी, मुंशी दीवान का काम है हर आदमी को मिला करके चलना चाहिए राज दरबार में। आप मेरे पीछे में इस बच्चिया को मारते, अगर हम चले गए कोर्ट कचहरी, अगर कोई चीज का मेरे रानी जी को कमी हो गया तो तुम्हें सिंह दरबार में भूसा डाल के रख दूंगा। ए हो, ऐसे नहीं मारबो कि छोड़ी के, ऐसे नहीं मारबो। ए राजा साहब। हाँ। देखै छियै, छोड़ी छोड़ी करे छै, बोलै नहीं अपन तरीका। राजा जी, तुमको बोलने का मुंशी दीवान सिस्टम नहीं है। इधर चलो, इधर चलो। ए बाबू, बाबू, ए जा दही तोरा नहीं चमड़ा खींच लेलियो। हाँ मुंशी जी। हाँ। इधर आओ, फिर एक नंबर पे आओ। हाँ। मेरे बात ध्यान से सुनो। हाँ, हे कान में, हे कान में कब हो? हाँ, ठीक है, हम कह रहे हैं, हाँ। हम तो कोर्ट कचहरी का कोई जरूरत मीटिंग है, हाँ। कागज पत्र का काम है। हाँ। इस घर में रानी जी रहेगा और ये बच्चिया रहेगा। हाँ। भने राजा छै, मुंशी रहते, राजा बने रहे जेते। अगर मेरे रानी जी को अगर कोई तुमको जरूरत आवाज लगाए तो तुरंत रानी जी तुम जाकर के आप रानी जी का खबर लीजिएगा। ठीक छै हुजूर। आए! ठीक छै हुजूर, ठीक छै। आप सुना नहीं? ठीक छै हुजूर, ठीक छै। ठीक। सब ख्याल रखबे। सबसे पहले इसका अकल चेक कीजिए कि 1 किलो दाल में कितना नमक लगेगा राजा जी। मुंशी जी, चलिए, इधर आइए, इधर ए आइए। राजा साहब। हाँ। ई अहाँके दरबार के जगे वाला है, एकरा ज्ञान छै, पुछियौ तऽ बतबैयौ। मुंशी जी, आप मेरे एक सवाल का जवाब दीजिए। हाँ, बोलिए सर। 1 किलो दाल में कितना नमक लगना चाहिए? हमें भनसिया छियै? हाँ मुंशी जी, मेरे राज दरबार को चलाने वाले आप। इधर चलिए, इधर चलिए, इधर चलिए। डर से तो हम पजामा। वाह वाह। कितना नमक लगेगा मुंशी जी, पहले आप ये बताइए तब। हमें तो जलानी छियो। इधर चलिए, इधर चलिए, इधर चलिए, इधर चलिए। ओ वाह, ओ वाह। मुंशी जी, हम बता रहे हैं कि हमको कोर्ट कचहरी का काम है, आपका परीक्षा ले रहे हैं। आप जल्दी बताइए, 1 किलो दाल में कितना नमक लगेगा? एने लगे, एने। 1 किलो दाल में क्या किलो नमक लागे छै? 25.5 किलो। छौड़ी जब मार लगे ने, चाम तोड़ को जा रही। अच्छा। मुंशी जी, इधर आइए, बताइए कितना नमक लगता है? एने कहियो राजा साहब, एने पुछियौ ने। 40 किलो। तू राज दरबार संभालेगा? इधर चलिए, इधर। आओ मुंशी जी, 4 किलो नमक लगता है 1 किलो दाल में। अगर हमको कोर्ट कचहरी का काम नहीं होता, तुमको मार के भुस्सा छोड़ा देते। कते लागतो? छोड़िए मुंशी जी, जितना नमक लगेगा तो लगने दो। लेकिन हम कोर्ट कचहरी जा रहे हैं, आप राज दरबार का ख्याल रखिएगा। ठीक छै हुजूर, जरूर। अगर मेरे रानी जी को अगर कोई दिक्कत हो गया राज दरबार में, तुमको भुस्सा छोड़ा दूंगा मारते मारते। ठीक छै हुजूर, ख्याल रखबै हुजूर। ठीक है। ठीक छै हुजूर। ख्याल रखबै। ठीक से जाइए। ठीक छै हुजूर। राजा जी हो चले। राजा हो चली। कचहरी होला, राजा हो चली बेल कोटा कचहरी होला। अपने आराम करियो। हमें समूचा राज पाट जते छै सबके देखभाल करबै।